शर्म कोनी आंदी बेशरम ने, कितने लत्ते लियाऊं, वो पैर खड़ी होवेगी। क्यों? इब को पैरण देंदी, पाड़ दूं तो बीच में तै। अरे ओ डीजे साउंड, डट जा, क्यों, कैसा? नया सूट ल्याई थी और दिन, हैं? वो पैर के खड़ी होगी, क्या बात है? फिर के बात होगी? जो उसने पैर लिया तो तन्ने पैर लिया तो। अरे सै तो एक घर में। मैं तो कोनी पहरण दूं, मेरे सूटा का हाथ भी कोनी लाण दूं, सुन गया? अरे रांड फिर भी बड्डी है, मान जा, कोई बात नहीं तू। फिर बड्डी है तो सिर पर नाचेगी। अरे मैं तो न्यू कहूँ, और तेरे तै छोटी है, उसने समझाया करे। अरे तेरा तो फर्ज बने सै, छोटी ने संभाल के रखे, उसने काम बतावे, और सूट दे दे पहनने। हाँ, छोटी ने उसके पोतड़े सूखे सै, बहुत बढ़िया बात कहवे सै। अरे ओ बेलखणी, जब पोतड़े होए ना, तूने ब्याह कौन था? उसने समझा दिए, मेरे कपड़े का कोई जरूरत कोनी हाथ लाण की, बस बात खत्म। ठीक सै? मैं न्यू कहूँ, सुन मेरी बात, उसने मैं समझाऊंगा, हैं? मैं उसका जेठ लागण लग रहा। तेरे जेठ लाग गया तो मैं उसको जान तै मार दूंगी, पकड़े। जान तै मार दूंगी, मैंने मेरी गड्डी पकड़े सै। तो उसका नहीं आंख भर की देख तो लिए, फिर मैं जाने मेरा काम जाने। घणी मेरा हो तन्ने उसकी। अच्छा, छोटा भाई का ब्याह के ल्या रहा हूँ, मेरा फर्ज है यो घर संभालने का। ये बाबू तो सवेरा लिकड़े सै, रात ने बड़े सै, मेरा कौन सारे दिन ताश खेले था। कम से कम बाबू का भी यो फर्ज है, घर संभाल ले। सारी चिंता तन्ने है उसकी, ल्या दे एक दो सूट, जा। मैं बताऊं? हाँ, ल्या दूंगा। हाँ, ल्या दूंगा, तू ल्या के देख, नहीं तो ये पां काट दी तो। के काट देगी? पां काट दी तो। हंड का जमाए शर्म लिहाज कोनी। घणी मेरा हो तन्ने उसकी, ब्याह तो मैं राख्या है, उसका थोड़ी ब्याह राख्या सै। अरे उसका ब्याह ने 4 दिन होए सै बे, हैं? उसने कई बार बेरा पाट गया, आग इस घर में हुआ, के है चाले, के है बनाना, के है खाना, के है। अरे वो तो सारा तेरा हाथ होगा। फिर 4 दिन होए तो अपने घर तै ल्यावे सूट, अब का लोग पे मंगवावे। उनको कौन ही बैठा दूंगा, कितना राजी हो रही है। अरे जब उसने सुन लिया तो वो क्या सोचेगी रे? मैं उसने सुनाऊंगी, उसकी निगेटिव बिचूंगी, जाके कड़ा हुआ, अरे बे कढ़वाऊंगी वो सूट। मैं न्यू कहूँ, उसका नहीं ना देखे, ना तेरी आंखें की काट के ना गोटी खेल लूंगा, कड़ा राजी हो रही है। हाँ। ए लेगा, सबने उसकी मेर आई जा है, मेरी किसे ने मेर कोनी आवे। कौन सा ही सूट लिया, वो ही पैर खड़ी होवे है। रो मेरी सासू की रांड जी, शुरू शुरू में तू आई ना जी, तो हम तो तेरे पाता ही दाब्या कर दे। ए, क्यों सचली बात कहण लग रही है तू? दाब्या करता तो काम कौन करते इस घर में? काम कौन कर दिए? काम तो करना ही पड़ेगा। अरे तने बैठ बैठण का तेरे लिया था के? अब तेरी आरती तारूंगा। मैं तो इब जाऊंगा रे, इब सूट कढ़वाऊंगा, मन्ने कोनी बेरा, बहुत होली है इब। हाँ, रुक जा, आज, आज पैर लेण दे। आज, आज। साड़ी है, साड़ी खराब करके गेर दी। हैं, मैले कर करके गेर दे, धो के देवे कोनी। अच्छा, हाँ, धो के कौन देवे? मैं न्यू कहूँ, एक बात बताऊँ तने, सीधम सीधा ज्ञान की बात बताऊंगा। तेरे चढ़ रही है दिमाग में गर्मी, और ठंडा पानी तै नहा ले, ठीक रहेगी। गर्मी तो तेरे चढ़ रही सै, बहुत होली सै, मन्ने दिखे सै, तने उसकी मेर आवे सै। के तो भीतर ना हो ले। भीतर ना हो ले। हाँ, मेरी ये गलती दिखे तने। दिखे। कड़े हुआ, मैं देखूं उसने, उसके सूट नहीं पाड़ूंगी, सारे आग लगाऊंगी। जा। हाँ, बाबू, तू ही भाई, आ जा। कसर रह रही थी ना? हाँ, ये तेरे खंगारे चल रहे हैं बाबू, और क्या मना है? कित जा रहा था बाबू? क्या बड़बड़ करन लग रहा तू? अच्छा, बड़बड़ भी मैं करूँ हूँ, घर में कौन टिका था? अरे उसका चंद्रपाल का पंचायत हो रही थी, उसमें जा रहा था। तेरी चंद्रपाल की पंचायत कौन मिटा ना? हाँ, घर ना तेरा खोड़िया हो रहा, यो कौन दिखता तने? तो खोड़िया तू करे सै, और कोई करे है? मेरी माँ का लोग करे सै खोड़िया, मैं करूंगा। ठीक है, उबरली का सूट छोड़ नहीं पहन लिया, डंडा बाज रहा रांडा का। फिर क्या हो गया? और ला दे एक सूट। सूट तो दो से ले दूं मैं, हैं? न्यू कहा करे, ये एक सुई पे गुड़नी है, गुड़नी हो तो एक दूसरी ने संभाऊं कोनी है, दुरानी जिठानी सै। तो रही जाएंगे, तू भी क्या है, तो रात तो छुट्टनी छोड़ ने कह दे। अच्छा, उसने पीस दूं, ठीक सै, कोल्हू का बैल बना दूं उसने। आई ध्यान है, तड़के उसने वो बुढ़िया कहेगी, फिर वो दबवार बनेगा, दबवार बनेगा तो 100 चीज मंगवाओगी, 100 चीज मंगवाओगी तो फिर आखिरी उन्होंने मरना पड़ेगा। दबवार तो बेटा होना ही पड़ा सै, बड़ली माँ तो भूल जा, छोटड़ी माँ हो जा सी। रहण दे। कौन मेरा? बाबू रहण दे। हाँ, तू तो कदे मेरी माँ की दाब में कौन रहा ने, मरण ने मर गई बात बेचारी। अरे वो टेम था। तो यो भी टेम है। आज कोई कोन उठे बेटा, 1 मिनट में काम बना है। हाँ, के? सुतरी डाल बसा लो, तने या बताऊं हूँ। कौन सा काम बना है 1 मिनट में? 112 पे। देखा जाएगा जो होगा, ठीक सै, लेकिन लुगाई की दाब में कौन रह जा। और कोई देखा, फिर गांव वाले देखेंगे, आ के हो रहा रामफल करना। के हो रहा रामफल करना? रामफल करना ही तो रहा था जलसा, ठीक, अर्जन न्यू चल ही गया, तो फिर बन गया रामलीला। अच्छा। हाँ, अच्छा के, तू सवेरे रोटी खा के जा है, तो सब जाई बैठ जा है। वाह, भैंस अपनी ब्याहण तार सै, क्यों उधर बैठ जा, तो क्या दिक्कत है? पापा ब्याह जाए के वा? अरे तो नहीं रहा हूँ नमई वे। आज सुतरी डाल सै, तड़का ही ब्याह जाएगी, परसों ब्याह जाएगी। तारीख लिखवा रहा है, तो टाइम लिखवा रहा है, उसका अल्ट्रासाउंड करवा के ले आया के? 2-4 दिन रह रहे सै। 2-4 दिन रह रहे सै, तो उसके धोरे तो टिक जाया कर कम तै कम है, हैं? और तू नहीं क्या आया, इन रंडा की ऊत जा रही थी गांव में। अरे तो बालक सै। ठीक सै। म्हारा के बनेगा? हाँ, ठीक सै तो, इब चा बनवाई पी ले, कौन सी पहन जा है तू? ठीक है, मैं तो जाके आऊंगा किते। ए, चा बनाइयो एक कॉपी। तू ये पंखा ना साफ करे जाइए, अर मेरी उरे पैर कोन पड़ै, ठीक सै? क्या हो गया? के बिजली पड़ गई इब? बिजली के, मन्नै तो उसका तेरी भाभी का सूट पहरा था, नू ली जमा मारण होगी मन्नै तो वा। तो तेरी इसी तिसी होती, तेरे कन गाबे कोनी पहरण नै, हैं? तू उसके कपड़े पहरे क्यों थी? फिर के बात होगी, सूट तो पहरे लिया कर आपसरी में। अच्छा, मांगा खावै के तू, अक तेरे कन गाबे कोनी पहरण नै, नू बता दे न मन्नै। अच्छा, तन्नै भी उससे की मेर आवै है? नू कोनी कहंदा। अरे मेर आण की के बात सै? अरे सही नै सही, गलत नै गलत नहीं कहो के आदमी, नू तो बता दे मन्नै। फिर तू ना समझा भी सकै है। के मेरे सर पै आण लाग रहा। के समझाऊं? तू बता दे ला, के समझाऊं? तू कहेगी वो ए कर दूंगा, बता। फिर आप नू भी कह सको, कोई बात कोनी भाभी, देख नू तो पहरे लिया कर आपसरी में सूट तो। अरे पहर लिया करें, चल, ये सारे काम राजी सलाह में होया करें, नाराजगी में कोनी होया करें। अर बिना बुझे किसे की चीज छेड़नी कितनी बड्डी बात सै, तू फिर बता इतना दे। ऊंचा क्यां तै बोलो आप, थोड़ा आराम तै ही बोल लो। इन छोटी छोटी बातां तै ना बड्डी बणा है रामायण, ना बेरा हो तो, ठीक सै? मन्नै तो बता दी, मेरी पैर कोन पड़ै, ठीक सै, मैं तो अपने घर नै जाऊंगी। उड्डे की बात पे तू घर नै जागी। अरे शर्म आवै के लुगाई, ना बसाणा हो तो कम तै कम क्यों ब्याह करवाओ थी? तन्नै नू बेरा कितने भाती आए थे, गाम के इकट्ठे होए थे, बाहर गामां के आदमी आए थे। अरे इब तन्नै घसड़ दे कह दी, अक मैं तो जाऊंगी, हैं? तन्नै बेरा वा किसे किसे लेक्चर दे थी मन्नै? किसे किसे लेक्चर दे थी? बड्डी सै तेरे तै, दो कह दे तो सुन भी लिया कर आदमी, जी तै कोनी मरया करे। फिर बड्डी होगी तो जान तै मारेगी वा, हैं? उसने कद सी कह दी, लिख के दे दी के उसने तन्नै जान तै मारेगी वा? और कसर के छोड़ दी उसने, हैं? के कसर छोड़ दी, के कह दी, मेरे तो समझ में कोनी आ री लुगाई, बात का बतंगड़ मत नी बनावा, ना बसदे घर नै उजाड़ै। भले उस पर सूट कोन थी के, मेरे क्यां तै पहरे उसने? तो मन्नै के गलत नंगड़ घरां की, अरे नू सै, नू है, इसी इसी बात करे थी। एक काम कर फिर, तू 5-10 दिन घर ही चल जा, अरे यो टंटा मिट जा ना, या राड़ शांत हो जा, जिब तू आ जाइए उल्टी। ठीक सै, चली जांगी। और उसे दिन लेण आइए जिस दिन थारा घर का रोला मिट जा, ठीक सै? अरे लुगाई, मिट रहा रोला तो, कोनी युद्ध छिड़ रहे, मैं तो शांति खातर भेजूं, घर में सुख शांति बनी रहे। भी माड़ी थोड़ी कौन सोचा कि तो जाणा पड़ जा आदमी नै, इसी बात थोड़ी होया कर। बाबू। हाँ, बोल बेटा। उन्नै समझा दो, थारा बेटा नै भी। के बात हुई? हो गया के? मेरे कै लड़ के गया सै। ये तो वो नू कह था, सूट साट पहरया करे बालक, ये कोई बात थोड़ी सै, और मंगा लो। तो मैं के नाटूं, सूट कोन पहरया करे, खुद के पहरूं नै, ले अर मेरा काढ के पहर ले है। ये तो बालक सै, ये तो और दो चार मंगवा ले, के बात होगी? इतने बालक कोनी बाबू, ठीक सै, कौन सा सूट धर ल्यूं और वो ठा के पहर ले है और गेर दे मैले करके, ना धोवै ना और। हाँ, या बात तो ठीक सै, उसनै कह दे भाई धो लिया करे। अरे ये इस तरह कोनी होया करे भाई, एक चीज के ऊपर लड़ाई मचाई रखो तुम ही। एक चीज की बात कोनी बाबू, सारी चीज मेरी बरतै है, ठीक सै? क्यों? वा ल्या कोनी सकदी? या तो तू ठाडे घर की सै, वा बोदे घर की सै, कि माड़ी थोड़ी तो शर्म करया कर तू भी। शर्म ना के करूं बाबू, बता, इस तै फालतू। मन्नै पुराणे सूट दे थे और दिन, अर एक सूट नया ल्या के दिया तो मैं ये पहर लिए, मेरा कै हाथ ना लाइए। उनका घर में कोनी इतनी। हाँ, घर क्या कोनी। इतनी बड़ी समझा राखी सै। और दिन नई चप्पल ल्याई थी और चप्पल तोड़ के गेर दी। कड़ै कड़ै भुगतूं मैं उसनै? चलो समझावां हाँ। किमे चीज नई ल्याऊं, तोड़ के गेर दे, तन्नै फ्री की आवै सै, रुपये कोन लागदे। ते बेटा ठाडे घर का फर्क हो सै। और तू इतनी मेरली बात नै को समझण लाग रही ना। समझूं बाबू। तो नू कह दे बाबू, मैं देख करी जागी या पहरी जागी। हाँ। ना बाबू, इसा कोनी हो सकदा, ठीक सै? सारी चीज तोड़ दे अर खराब कर दे सै, ना पहरण का बेरा, ना ओढ़ण का बेरा। अरे तो मैं दे दूंगा रुपये, अर ले आइयो चीज किमे ल्यावणी सै वा। दे देगा। ठीक सै? उसे नै दे दी, वा ले आवेगी, मैं मेरा आप ले आऊंगी नया। अर नू कह दिए, मेरी चीजां कै हाथ नहीं लगाओ, बस बात खत्म। ठीक सै बेटा, सुथरी ढाल बसाओ। बसा लिया। ले बा, दूसरा दिन सूटां नै पाड़ के गेर दे सै। बेरा कोनी। अरे सूटां खातर भी नू करो, कै दिन पार पड़ेगी? अरे किमे तो समझो। रोज का काम सै। काकी राम राम। अरे राम राम, तेरी तीन चार भाई। हाँ भाई। ओहो, मैं न्यू कहूँ, थारा ए घर सै एक बगड़ में, और तो सारे मोड्डे हैं। सुसरे मरेंगे म्हारले तो, नाश बनेगा म्हारलां का। अरे मौत भी ना आखरे, चांदणा चोर नै कुत्ते भौंकै। ठीक है, वो कुत्ता पाटदा कोनी, वो सब बहुत सुन ने। हाँ, सही कह है भाई, कोई बड्डा स्याणा ना हो ना समझाणिया, उनके न्यूए लठ बाज्या करे। बड्डा स्याणा रहा यार है। हाँ, एक को हाथ की मूछ बधाए रहा मेरा बाबू। हाँ? मूछ के सफेदी करेगा। कर लेगा। अब बालक तो बस के कोनी। बस के काकी, एक बात बता, एक सूट का भी कोई रोला आया करे है, हैं? भाई, मन्नै नहीं बेरा, मैं न्यू कहूँ, इसी बुरी बके है वो बहू, दोनों की दोनों, हम तो छत्ता पर के देखा, थारा बरगा सांग कित्ते नहीं भाई। ना भाई। अरे, लोग न्यू तरसे हैं कि म्हारे गली में को भी कोई सगाई आला टप जा। अच्छा, थारा टेम तै पहला ब्याह हो गया, थारी बहुआं ने एक एक तिगनी थम ल्या दिया करो के थारे हाथ टिक रहे हैं, दाऊ सुथरी ढाल थम काम लाग रहे, दाऊ थारे खेत के पीसे आण लाग रहे हैं। काम बहू राखणी, घर क्यां के हाथ में हो सै। काकी मानू सूं, अर उन्हें के कोनी मिलदा, सूट हमें लेके जा, गाम कद सीख जागी बैठे हुए, हैं? अर वो एक सूट उसने छोरनी ने पहर लिया तो के जुल्म हो गए, रांड पे बरली पे बिजली पड़े सै। अरे सै तो बड़ा तेज स्वभाव बढ़ानी का, फिर भाई न्यू कहा करे स्याणे माणस, अलख का फांसरा अर लुगाई का ठासरा। बड्डे स्याणे लुगाइयां ना दाऊ जाड़ पिछोड़ के देख ली ना, जिब न्यू कहा करदे, अक पिटे भी ना मानने कोई। ठीक है, लुगाई की गुद्दी पाछे मत हो है, अर गुद्दी में दो चार लाग जा तो टिक जा, वो काम थारे पे होगा नी, तम तो खुद लुगाई सो। काकी, धरे थे दो तीन के, या ले बो बो करके भीतर बड़ गई। हैं, फिर क्या कर ले उनका? हम तो टुक्कां तै भी गए। हाँ, टुक्कां तै गए, कर दे दे झोला हाथ में, अपना गाम कानी कर दो। जाओ अड़े तै देखाण। मेरी माँ मरे पाछे मुश्किल तै ये आटण मिटे थे। इब तू या सलाह दे दी, काकी तेरा फर्ज तो न्यू बने सै, अक मैं चालूंगी थारे घर ने, समझाऊंगी। अरे मैं आ जाऊंगी, जे मानना तकी तो, और जे मेरी बेइज्जती कर दी तो मैं थारे मारूंगी। न्यू तेरी बेइज्जती किस तरह कर देंगे? खूब कर दे। तो देख ले। जब न्यू कहा करे, लुगाई मानना तो आप तै, ना मानना कोनी अपना बाप तै भी। या बात तो ठीक है काकी। फिर तू एक काम करे, एक बार सलाह मशूरा सा करके ना इन रांडां ने समझा दे, म्हारा बस जागा भाई। आ जा भाई। ठीक है। मेरा कहना तो थारा घर बसे है तो। इब तो बात छोड़नी जा रही हो ना, कुलदीप लेण जा रहा है, आ जा है घंटे दो। अरे ठीक सै, मैं भी उनका बतेरी और के लत्ते देख आऊं सूं, आ जाएगा ना तड़कन समझा जाऊंगी। उनका के बाणा सै? अरे छोरी का पीलिया देणा सै उनने। यो भी उनका खसमाना है रे भाई, तीसरे दिन का। और दिन से भी पीलिया दे के आए थे, 6 महीना पहले भी बोले पीलिया दे के आवा हाँ। शुक्र सै उनके छोरी सै। बार त्योहार भैया दूज ने, रक्षाबंधन ने आ जे हैं, अर धी बेटी ने मान दान करे का आगे भी मिले। थारे छोरी कोनी है, जब थम हांडो हो पोंची बंधाए बिना। ए काकी, ठीक सै ना है तो आई ध्यान में, पहले तो रांडां की सुणा है, अरे पाछे उन जमाइयां की सुणाए। ओ भाई, न्यू कहा करे, बेटी तो राजकुमारी हो है, अर राजकुमारी बादशाह का घरे जाम्या करे। फिर थारा तो भाई रोला का घर सै, नारद मुनि बढ़ रहा थारा तो। दूसरे एक बेटी अरी वह कोनी संभलदी थार पे। आप आली होंदी तो थम के बेरा रपिये लेके ब्याह हो हर। ए काकी, रपिये लेके क्या ब्याह? अरे सही कहूँ सूं। ए तो एक लागी ने, बात लागी ने, सही कहूँ सूं। जिसका घणी छोरी सै, गीत गाण ने दूसरे की जरूरत ना पड़े, ब्याह वाण्या में कट्ठी कर ले, थारा कौन आवेगा? थम खुद ए लड़ो एक के चिरड़ियां के ऊपर। ए, तू 2 घंटे में आ जाएगी कोनी? अरे, आऊं सूं, धमकाया मुझे बहू ने। ठीक सै। ये सूट मैं पहरूं और क्यां तै पहरा तने? आए, फिर मन्ने पहर लिया, के जुल्म हो गया? जुल्म भी कोनी होया, हैं? सारे सूटां का आग लगा राखी तने। कोनी सुधरे के तू? ए बेबे, बेबे का तो पहर लिया करे। और ए, बेबे पहर करे, सारे सूट खराब करेगी फिर, हैं? आए, कौन सा खराब कर दिया तेरा? देखी ना बेबे आली, दिखे सै जिसी बेबे सै। क्यां तै बेबे, इसा के कर दिया मन्ने? के कर दिया? के करेगी इस तै फालतू? सारा घर में आग लगा राखी तन्ने, सब क्या एक है, फ्री का आवा सामान। कड़े आग लगा राखी, मन्ने तो कोन दिखदी, कड़े इसी लगा है। तेरा लगा दूंगी आग तो इबे, सुन गई? कड़ा लगा राखी है, वो गाबा सारा खराब कर गेर दिया तन्ने, नए नए सूट है, कड़ा आग लगा राखी सै, बात भी मारे सै धड़ी धड़ी की। कौन सा नया सूट सै, नू बता दे मन्ने तेरा। कौन सा सूट नया कोनी? तेरे की ढाल ये पुराने कोनी पहरती मैं, छापा के लिया 200 रुपया ये सूट है। 2-2000 रुपया के सूट खराब करा कितने मेरे, जिंदगी में भी पूरे कोनी हो तेरे पे, ठीक है? तू तो किमे घणी बोलगी। बोलूंगी। अरे डट जाओ, क्यों लोगां ने छाण ला रही हो? शर्म कर लो। लोग थमी ने देखण लाग रहे हैं, गली में खड़े हैं छत्तां पे। फिर लोग देखे तो क्या करूं मैं, हैं? समझा ले इसने, सूट पहरे मेरे नए नए। फिर क्या जुल्म हो गया? मन्ने सूट तो पहरे होगा। जब मैं समझाण पा गया ना, दोनों ने समझाऊंगा, बराबर की खाल तारूंगा, या बात नोट कर। मेरे तै कहने की कोई जरूरत कोनी, सुन गया? अरे आंगली और किसे कानी करिए। बताऊं के इब्बे? बताऊं के इब्बे? देख लो, इब आप देख लो, इतनी ऊंची बोल रही, तो इतनी ऊंची बोल रहा, तन्ने जरूरी है कि इसके गातन पहरने, हैं? 10 दिन घर न रह गया होगी इबे। फिर सूट तो पहरा होगा। सूट तो पहरा होगा। ले क्या बिजली पड़ गई? कोई ना बेबे, म्हारा गरीब घर है तो क्या हो गया, कदे भगवान म्हारी भी सुनेगा। जद तकड़ा ब्योंत हो जाएगा, जद तेरा भी सूट ल्या दूं मैं। ओहो, डट जा, ल्या दूंगी फेर, दिखे सो तो, सुन गई? मेरी बात सुन कान खोल गी, जिसा घर में हो ना, उसा ए खा पी ले और उसा ए ओढ़ पहर ले। जब तू घणे महंगे महंगे सूट पहर लेगी तो के बिदक जाएगी, और ना पहरेगी तो के फर्क पड़ जाएगा तेरे? समझाई ना दाऊं या बात है। हाँ, या समझर ना तो इतनी नौबत ना आवर, तेरी सुननी ना पड़े इसने। घणा शौक है ना इसने महंगे महंगे सूट पहनण का, तो जाकर ल्या दे, ठीक सै। तो ल्याण की इसमें के बात होगी? जब पैर लिया तो भाभी एक जणी तो नीचे खींच लो, क्यों लोगां ने हंसाण लाग रहे हो, क्यों तमाशा बना रखा है, क्यों घर का मखौल बना रखा है? जब नू बेरा इस बात पे लड़ाई मचे सूटां पे, तो क्यां खातर हाथ लावे? तो अगली ने इतनी समझ कोनी, इतनी समझ और इतना ज्ञान हो ना, तो ये काम या करे ए कोनी फिर। मन्ने इसते नू कह राखी सै, मेरा कमरा में ना बड़या कर, ठीक सै? या पाछे सारा सामान काढ काढ के बरती जावे, क्यों? एक बारी नू मौका देखेगी, बाहर ने गई, बर्तन मांजे सै, झाड़ू काढे सै, तो सब जणी कमरा में जाओगी। जै इसकी गलती है तो मैं गलती बताऊं, मैं नू कोनी कहूं कि इसकी मेर लेऊं और इसकी गलती कोनी। गलती है तो गलती सै, ठीक है? क्यों करण लाग रही तू इसे काम बार बार में? मैं कोनी करूँ स्याणा। ये देख ले बाले, देख, ये लटकणे। और दिन ल्याई थी मैं, अर काढ के पहर लिए, क्यां खातर पहरे ये? कोई ना बेबे, तू तकड़ा घर की है, मैं गरीब घर की हूँ। भाभी, तू पहर लिया तो क्या हो गया? तू नीची खींच ले, बता। मैं है ना, सोच लिए, इसका गाबा का आग लगा दूंगी, इसका लगा दूंगी जिंदगी का। ठीक सै। हाँ। मेरे भाम चाहे दोनों मेरा आग बड़ी लगे, मेरा सामान पहरे। दोनों लड़ो और चाहे कटो, लेकिन लोगां ना हंसाओ, कम से कम भीतर भीतर बातचीत कर लो थम ही, हैं? बेबे, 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 तू बेबे मेरी। बेबे मेरी जगह ठीक सै, मेरी बेबे बण भी ना जाइए जिंदगी में। आई सै बेबे आली, या बनेगी बेबे। जमाई। भाई। हाँ। उसने भाभी ने तू ए समझा दे, तेरी मान ले तो किमे। इब के बिजली पड़गी भाई? बिजली या पड़गी, मैं तो इनकी चकचकबाजी ते है ना कति परेशान हो लिया हूँ भाई। आवे जिब्बे रामायण छिड़ी पावे। अरे 10 दिन में तो वा घर तै आई है, आंदी ए फिर जूत बाज रहे दोनों रांडां के। तो भाई, इनके सींग ना सुलझे कदे भी। आई जाने, इसते अच्छा तो न्यारा न्यारा हो जा, बढ़िया हो जाएगा। भाई देख, मेरे मन में तो किमे ऐसी बात सै कोनी, पर मैं मजबूर घणा हूँ, करूँ तो करूँ के, मेरे समझ में नहीं आ रही। तेरा मन में तो या बात कोनी, न्यू कहा करे, राड़ ते तो बाड़ भली, हैं? वा चीज तो मानू हूँ, नकटी तो वा छोटली हो रही है, और मानना वा भी कोनी, वा उसने ऊपर तो चार और सुनावे है, वा तो उसके पैर ले जागी, और फिर वा उसने सुनावे, दोनों रांडां खूब जूत बाजा, लोग तमाशा देखां भाई, घर का हो रही है हांसी। भाई साहब, मैं एक बात बता दूं, सारा रोला एक सूट का सै। अरे एक सूट ने के छाती बदर की ले जाएंगे, ये समझ में नहीं आ रही, हैं? अरे तू कहे है, चल तेरी भाभी ने तो मैं तो समझाई दूंगा, सुथरी ढाल समझाई दूंगा। भाई, छोटली ने तो मैं समझा समझा के छिक लिया। इब मैं उड़ै कहूँ था उसने बड्डलती ने, वा मेरा भी सिर पर चढ़ गई। इब मैं के कहूँ बता। भाई देख, तू छोटी ताईं किमे ना कहिए ना, और मैं समझाऊं दे तेरी भाभी ने सुथरी ढाल, ठीक? आज होए लेण दे रांड नपूती। छोड़ दे। जो पकड़, पकड़ तेरा बैग और चल। कित जाऊं मैं? म्हारा घर ना बहुत बखेड़ा कर लिया काकी। सही कहवे छोरा। सही कहवे काकी। और क्या ऊपर कहने लग रही तू? और आड़े के करेगी तू? मैं कोन जाऊँ इस घर ने छोड़ के। तेरा बाप बतेरा ठाडा है, और ब्याह देगा, और फिर उसका भी ना बने तो और ब्याह देगा। हम तो म्हारले छोरयां के चाहे मोल की बहू ल्याओ, रोटी पोण आली ल्यावांगे। नू किस तरह ल्याओगी काकी? मैं तो कते भी कोन जाऊँ घर ने छोड़ के। जिस तरह तू जागी, ज्यूकर भेड्यां के सिर पर ते सींग गए। स्याणा, के क्या ला रहा है? मेरे पे गलती होगी, मैं माफी मांगू। अरे तेरे पे ना काढी जा, थारे पे तो किमे कोनी होवे। ठा ले बेबे झोला, मैं कहूँ सूं, चली जा। और कितनी बड़ी वार लगी, स्याणा माफी मांगू हूँ। अरे एक सूट खातर तो हमने 15 दिन हो गए, हैं? म्हारा घर में तन्ने रांधण खाण मचा रखा है। हाँ, एक बात बता मने, कित गई बाबू? काड़े होगी काकी। जे कोई नणद होंदी थारे बाहर ना आ जाए, तो तू उसने चार तिगनी देवे कि ना देवे, तेरा सासू तो सै कोनी। हाँ काकी। हाँ ए। हाँ काकी। बेबे, घर में जुलूस काढण तै अच्छा, जिसे तेरी माँ देवे है, इसे अपने पहर लिया कर बेटी। गरीब ब्योंत हो ना, तो अपने शौक छोटे रख लाडो। तू समझदार सै, या तो बड्डा बाप की बेटी सै, या तो सुतारे आले चमकणे पहर लेगी, तेरे नहीं सै, तो तू के घणी सुथरी ना दिखेगी। अर या जे घणे चमकणे पहर लेगी, आदमी चमकणे लत्यां तै कोनी अच्छा लाग्या करे, कर्म तै अच्छा लाग्या करे। अर तेरे कर्म इसे हैं घर उजाड़न आले। मैं तो न्यू कहूँ भाई, इन्हें छोड़ दे यार। काकी, छोड़ कड़े आऊं, आपे लिकड़ जाएगी, आप ही कोन छोड़ के आंते ने। काकी, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी, मेरा एहसास हो गया। मैं कदे किमे कोन कहूँ ना, लड़ाई करूँ। ठीक है, सुधर जाओगी। ये के सुधर जाएगी या? बिना सासू की बहू सूधी और बिना ननद की भाभी दातार। ना, काकी, कदे भी कोन करूँ मैं लड़ाई। यो मेरा के बात सै, मेरा के गाउण लाग रहे हो? राम राम जेठ जी, ये बहू कोनी संभाली जा थारे पे। अरे ये बैग तैयार कर दिया, बोला झाड़ दे, कित जाऊं मैं इसने छोड़ के? किते कोन जाना। बेटी, लक्षण तो तू कर रही थी, लेकिन इसा कोनी होण द्या। ना बाबू। क्या वो समझाई तू? छोरन समझाई, मैं समझाई, तेरे ओड़ भी पल्ला कोन पड़ी बात। या ये मेरा सारी बात समझ में आ गई। इसका भाई कर रहा कपड़े की दुकान, और या अपने बढ़िया कपड़ा ल्यावे सै, तो इसे ने पहर लेने दिया करो। पर मैं न्यू कहूँ सूं के आदमी का धोला खालड़ा हो तो उसने धो के पीवे के, घर में काम नहीं करे। बहू बतेरी सुथरी हो और काम का हाथ कोन लावे, जलूस काढ़े रोज, तो उस बहू का के करे? और वो गुण तेरे में सै। कोनी लिकड़ै, कदे जिंदगी में कोनी लिकड़ै। पंचायती आदमी ने गाम में के मुंह दिखावणा पड़ै है। अक उसके घर में के हो रहा सै, किमे समझने की कोशिश करो। शुक्र सै वो हमारी जिठाणी पहला ही मरगी, ना थारे लक्षण देखे वो फांसी खा के मरे। इसी शर्म आली लुगाई थी, कोई बूढ़ा बडेरा गाल में मिल जाया करदा ना, तो बाड़ में चिप जाया करदी वा, कदे बराबर का ना लिकड़ी, रुक जाया करदी, अर इतना राख्या करदी ओला, अर थमने काढ़ दिया जुलूस ही ढूंढ का। ए थारा, थम घर में झाड़ू ना काढ़ सको, पर जुलूस काढ़ सको सो। ये देख लो क्या हाल हो रहा सै। अरे किमे शर्म आवणी चाहिए थमने। रीस करे, रीस करे तो काम की करे। अक फलाणी ने यो काम कर दिया, हमें उसतै सुथरा करा। इसा काम करो, दो लुगाई थारे धोरै आगे न्यू पूछे, आए अशोक की बू, वो फलाणा काम क्यूकर होया था? आए कुलदीप की, वो फलाणी बात क्यूकर होई थी? इसा काम क्यूकर बेबे, थारा मंडेरा पर को लोग देखे। इसका किन देख ले, सारी उम्र होगी काला बळद के जू कमांदे आणी, न्यू जावै ना तो कदे की चल जावै। अरे भाई, सब कमावे सै, लुगाई कौन ठाली बैठे सै, पर ई बालियां पे ना काम बने। घेर दे बैग ने भीतर ने। अरे एक बार तो जाए आने दे रे। हाँ, मिला ल्याऊंगा फेर, सच्ची चाल की। ना, ना, मिला के कोनी ल्याणी, जाएगी, देख ले। ना काकी, छोड़ के तमने कित्ते कोन जाऊं, मेरे पे गलती होगी बाबू। कोन जाण दे तने, क्यों चिंता कर रही सै? कह दी। कित्ते कोन जाण दे री माँ। इज्जत राख्या करे इसकी, बूढ़ा आदमी की सेवा।